असां सरदारनि जी राज सां मोहबत ज़हर बराबर हूंदी आहे। जेसीं ताईं जानवरनि खे मौत जो मज़ो न चखंदुमि, तेसीं ताईं मुंहिंजो सुकून फिटल आहे। लोटे जो सीनो फाड़े विझंदुसि। खुदा जे वास्ते असां ते रहम कयो। चङो थियो जो मारियो थी। ज़मीन ट्रमो करे ॾींदो मान था। भटारी जुरपुर न शाबाश शाबाश। पुट दादा न हाणे छॾ खणी बकरियुनि जी पचर। आ अच त चांहि पियूं। बाबा चांहि भली तूं पी छॾ, तोखे त ख़बर आहे त मां पंहिंजी कामोरी बकरीअ जो खीर पीअंदो आहियां। बाबा खीर पी त भली पी। पुट तूं खीर पीउ, मां खणी चांहि थो पियां। पुट जिंदगी 1000 वरिह हुजे तुंहिंजी, शाल जिंदगीअ जो हर ॾींहुं ईअं मुरकंदो ऐं महकंदो रहे। मूंखे सुबुह सां चांहि वणंदी आहे, तूं भली खीर पी। बाबा खीर जी खुशबू अॻियां चांहि कुझु बि न आहे। बाबा अॼु जुमे जो ॾींहुं आहे, पहिरियां वेंदुसि दरगाह ते ज़ियारत करण, पोइ उतां वरी ज़मीन ते हलियो ईंदुसि। अॼु असांजो पाणीअ जो वारो आहे। तव्हां हीअं कयो जो बकरियुनि खे झंग मां चकर ॾियारे चो। दादा न पुट दरगाह ते वञी त पंहिंजे लाइ वञीअ जी दुआ घुरजांइ। पुट मुंहिंजी दिलि जी ॾाढी ख़्वाहिश आहे त मां तुंहिंजे मुंहं ते मोड़ ॿधल ॾिसां। बाबा इहा दुआ त मुंहिंजे लाइ अमड़ घुरी वई हुई। चवंदी हुई अलाह कंदो तोखे बरपट में लाल कुंवार मिलंदी। बाबा अमड़ जी दुआ ज़रूर पूरी थींदी। मां दरगाह ते त तुंहिंजे लाइ दुआ घुरण वेंदो आहियां त तूं सदाईं ख़ुशि हुजे ऐं हमेशह तुंहिंजो साथ मूं सां गॾु हुजे। पुट मुंहिंजी हाण पोख पकल आहे, तूं पंहिंजी जमार लाइ दुआ कर। तोखे रब ॾींहं ॾे। बाबा मुंहिंजे लाइ तूं जो दुआ घुरींदो त पोइ मूंखे पंहिंजे लाइ दुआ घुरण जी कहिड़ी ज़रूरत आहे। चङो बाबा मां हाणे वञा थो पहिरियां दरगाह ते, पोइ उतां ई वरी ज़मीन ते हलियो ईंदुसि। हाय हाय
रोशन खान दादन खे यार यार चई एतिरो वधाए छॾियो थी जो हाणे हलण जो अंदाज़ ई मटाए वियो आहे। हू त ॾिसो कीअं सीनो ताड़े बांह लोॾे हले थो। ॼण हिन ॻोठ जा मालिक तव्हां न दादन हुजे। कमदार तोखे दादन जी चाल ते चिणगूं छो थियूं लॻनि? दादन सीनो ताणे थो हले त छा थी पियो? पंहिंजे राज जो माण्हू आहे। न साईं न, दादन राज न पर रईसन वारी टोर थो टिले ऐं ज़बान ॼण रुक जी हुजेसि। हाणे दादन सां चिड़ी न कराइजो सरकार, गिरकाए वेंदो तव्हांखे बि। रोशन खान जे वरन खां तूं वाक़ुफ़ नाहे। असीं कम अहिड़ो कंदा आहियूं जो माण्हू पलीत बि थिए ऐं दाग बि न लॻे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। दादन खान मूंखे हथ कोन ॾिनई, मां तुंहिंजो माल ॿधो आहे छा? तूड़े छा दादन जो माल ॿधंदे कमदार? तुंहिंजे सीने में एतिरी दिली कान्हे जो दादन जे दर ते अची अंदर दाख़िल थी ऐं माल ॿधी। ॾिसो था साईं, आहे न दादन हिन ॻोठ जो मालिक। मालिक मुंहिंजो रब पाक आहे, बाक़ी तो जड़न चमचन जी कान कोन कढबी कमदार। ही कुहाड़ी ॾिसींदो न, कुहाड़ीअ सां रतो छाण करे छॾींदोसि। जेकॾहिं ॿीहर अहिड़ी ॿोली ॿोली थई। दादा कमदार तोसां मज़ाक थो करे, तूं एतिरो जज़्बाती न थी। कमदार तुंहिंजो माल कोन थो चोराए। रोशन खान, तव्हां हिन ॻोठ जा मालिक आहियो, तव्हांजे लाइ लख इज़त आहे। बाक़ी मूंखे हिन पूरे तरह में अहिड़ो जवान सुझे ई कोन थो जेको दादन जी चोरी करे। ही कमदार वीचारो त टके जो माण्हू आहे। ॿुधो साईं, लिखो लछण दादन खान जा। दादा भला अॼु सुबुह सां घरां चरियो धातुरो पी निकितो आहीं छा जो खून खून थो करी? रोशन खान, दादन सदाई मथे फिरियो आहे। पंहिंजे हिन कमदार खे रोक त ठीक ॾेई न ॻाल्हाए, न त कुहाड़ी मुंहिंजी हूंदी ऐं सिसी हिन जी हूंदई। सफ़ा को सिर भरियो आहीं दादा न, असांजी यारी तोखे सफ़ा जवान करे छॾियो आहे, पर असांजे माण्हुनि सां त मुर्गी मिलंदो करे। रोशन खान, गरीबन जी सरदारनि सां यारी ठहंदी कान्हे। दादन जे सीने में सरकश दिल आहे जेका कंहिंजे बि सहारे या यारीअ जी मोहताज नाहे। तंहिं करे सुठो अथई त मुंहिंजी दिलेरीअ ते दाग न ॾे। चङो, हाणे मां हलां। ॿुधो साईं, कल्ह थेड़ियो अथसि न उठ वारो दिमाग़। रोशन खान जे वरन खां वाक़ुफ़ नाहे कमदार, तॾहिं त चवंदो आहियां त माण्हू पलीत बि थिए ऐं दाग बि न लॻे। पर हाली ढिघो रसो अथसि, पयो घुमे। फिलहाल तूं अच त ज़मीनूं घुमूं। मां शादीअ जी पहिरीं राति खां वठी हींअर ताईं घणो घुरेब तोखे न आहियां ॾिसंदो त मता मुंहिंजे महबूब खे मुंहिंजी ई नज़र लॻी वञे। साईं, एतिरो हुस्न त कोन्हे हिन कनीज़ में।